बंदत हंव बंदना वो, रद्दा ला देखंव तोरे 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 बंदत हंव बंदना वो, झोंकत झोंकत आबे बाबा मोरे अंगना वो, चेरी ला धर के आबे बाबा मोरे अंगना वो, आमा पान पतरी करेला पंच दोना वो, झोंकत झोंकत आबे बाबा मोरे अंगना वो, चेरी ला धर के आबे बाबा मोरे अंगना वो। आरी बांधो, बारी बांधो, बारो मगरी। नाम हवय मोर घोटिया बाबा, तू क्या जाने। चल जा, चल जा, चल जा। सुत गे हे गाँव भर गा, कोन हे झूमत हे आधा रात के, आधा रात ये गा घोटिया बाबा, कोन हे झूमत हे आधा रात के। सुत गे हे गाँव भर गा, कोन हे झूमत हे आधा रात के, आधा रात के गा घोटिया बाबा, कोन हे झूमत हे आधा रात के, आधा रात के गा घोटिया बाबा, कोन हे झूमत हे आधा रात के, आधा रात के गा घोटिया बाबा, कोन हे झूमत हे आधा रात के। श्री 1008 श्री घोटिया महाराज की जय। घोटिया महाराज की जय। कौन मुझे बुलाया रे शमशान घाट के मुर्दे? अघोरी है मैं अघोरी। जे देखे टुकुर टुकुर, ओला चाबे कोलिहा कुकुर। जे देखे सपट के, वो मरे हपट के। टेंगे, टेंगे। टेंगे, टेंगे। आ, मोंगरा। हाँ, महाराज। आई, जय हो महाराज, पाँव परत हँव। या। नहीं? काय बात साथे नहीं ठीक ले? मोंगरा। हाँ, महाराज। क्यों मुझे याद किया डार्लिंग? बाबा जी गले लगे। उसने बात कर महाराज, सब झन देखत दई। हमर घर विपत, यारे महाराज। महाराज? घोटिया बाबा। यारे का पाँव पले जा। जय हो बाबा, घोटिया रहत त चोटिया रहत। हमर दिल बचा ले बाबा, जय। शमशान घाट के मुर्दे। नहीं महाराज। साला मेरे को चोटिया बोलता है, घोटिया। छोड़ दो ना महाराज। ये कौन है दुष्ट बानर? मोर एके झन डौका हे महाराज, मत करो ना, छोड़ दो ना येला। ठीक, ठीक, तू कह रहा है इसलिए छोड़ दे, नहीं तो इसे अभी खत्म कर देता। इही हरे। पाँव पले जागा। ई पहुँचे वाला वो नाव सुने रहे हम, तो इही हरे। बाबा रे। हाँ, हाँ, हाँ। पाँव परत बाबा जी। साला यही लड़का है ना? नहीं, मैं लड़का नहीं हूँ, ओकर पिताजी हूँ, लड़का के पिताजी। साला ऐसे बच्चा पैदा करेगा? क्षमा कर बाबा, क्षमा। साला डोकरी डोकरी को धरेगा? नहीं, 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 डोकरी ह मोर लइका के हाथ ला धर ले बाबा। कौन किसका पकड़ा है, कौन क्या धरा है? हाँ, हाँ, हाँ। मैं आ गया हूँ। चेली हो। जय बोलाव रे नोनी। लान तो श्रीफल कहाँ है? हाँ? कैसे करही रे? श्री श्री 1008 श्री घोटिया महाराज की जय। घोटिया। जय। ला, इसको पकड़ो तो रे। किसका ज्यादा कर बैठे बाबा, भी आगू में बैठे। किसका ज्यादा खड़ा हो रहा है, देखूंगा मैं। जय माँ काली कलकत्ता वाली, तेरे नजर ना जाए खाली। जय माँ डोंगरगढ़ वाली, जय जगमग माई, जय माँ घटारानी, जय माँ चंडी, जय माँ खल्लारी। एकर तन तो ज्यादा नहीं होवत हे। ई डोकरीच के ज्यादा खड़ा होवत हे। ओकर मया ज्यादा हे महाराज, अपन मया दई। देखो। ओहो, तो तोला पानी चेक करे बर नहीं बलाए हन बाबा। साला मैं क्षमा, क्षमा। शमशान के घाट के मुर्दे में पानी चेक करने आया हूँ तुम्हारा। हाँ? अच्छा, हाँ, हाँ। महाराज बना दे ते अंतर्यामी बाबा, ते अंतर्यामी। बने मंत्र वंत्र पढ़ बाबा। हम सब जानते इधर क्या हुआ। टेंगे, टेंगे। या, ये का टेंगे, टेंगे रे? शमशान घाट के मुर्दे, तू बीच बीच में क्यों डिस्टर्ब नहीं, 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 नहीं। बने मंत्र वंत्र पढ़ दे बाबा। रन भन रन भन हो। जय हो। तुम खिलाओ दुलरवा रन भन रन भन हो। तुम खिलाओ दुलरवा रन भन रन भन हो। रन भन रन भन हो। तुम खिलाओ दुलरवा रन भन रन भन हो। तुम खिलाओ दुलरवा रन भन रन भन हो। रन भन रन भन हो। तुम खिलाओ दुलरवा रन भन रन भन हो। तुम खिलाओ दुलरवा रन भन रन भन हो। रन भन रन भन हो। तुम खिलाओ दुलरवा रन भन रन भन हो। तुम खिलाओ दुलरवा रन भन रन भन हो। का पूजा लेथे बाल बरमदेव, का पूजा ले गौरैया। का पूजा लेथे बाल बरमदेव, का पूजा ले गौरैया। का पूजा लेथे बाल ब्रह्मदेव, का पूजा लेथे गौरैया। का पूजा लेथे बाल ब्रह्मदेव, का पूजा लेथे गौरैया। का पूजा लेथे बन के रक्षा, का पूजा लेथे बन के रक्षा, रन भन रन भन हो। तुम खिलाओ दुलरवा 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 रन भन रन भन हो। जय हो। या, ये कैसे करथे? महाराज, कैसे होगे महाराज? का झटका लग गे महाराज? कैसे बा, हार मान जातो महाराज तुमन दई। नी सका। या। जाय बोलाव रे महाराज ला ताकत। उठाओ रे साले टुरी हो। श्री श्री 1008 श्री घोटिया महाराज की जय। घोटिया महाराज की। आओ ना रे, उठाओ रे। देखो रे, एको ठन मत फूट जाए बने। ए दई। काय फूटी कथस बाबा? ये साले खतरा देवता का हे? कैसे होगे महाराज, जल्दी बना दो ना दई। ए लान तरे। एती काय हरे बाबा? ये मेरा तपस्या का प्रकोप है बालक। इसको क्यों छुआ? शमशान घाट के मुर्दे। नहीं, क्षमा, क्षमा। तेरा भी फुलो दूं क्या? नहीं, नहीं। एला बलि चढ़ा दो महाराज, बड़ पुचुर पुचुर करते हैं। अरे चेली हो, सोमरस ल ला त रे। साले देवता मन तो मोला पेल देथे। सोमरस? ये हम मांद मौहल पीते कदे कर फूंक। जय सोले मैया। तिही जान दाई का करबे, तेकर का उद्धार हे, ती बता। ए बनात रहे, चेली आत रहे। आव न रे आइटम हो। साले हो, मोर आश्रम में खा खा पड़े रथो। ए बनात बेबी मोंगरा। हाँ बेबी। मेरे लिए भी बनाए। तैं बना रहा हूँ। कैसे चेली महाराज सिखाने। जय सोले दाई, अब तो ही जान अब। ओ, ज्यादा नशा होही तहन शुद्धि तहन हो डाल गे। ओला आश्रम में पीबो रे, राखे रहू रे। कैसे कांपथे रे, वह हाथ हे। ये दई, ये दई, ये दई। लान तो रे भभूत ला, लान तो रे। डिजिटल भभूत लान। साले मोला पेलहू रे, का देवता होत रे। लान। पिचक बेबी पिचक। आजकल तो राख नहीं में बने चकन पिचक देबे रे। ता तो काम करही महाराज मंत्र दे। 10-10 रुपए के सवाल हे। ए, करवा तुमा चिकन पान उतर जब बिछी तरवा तान नंदे नंद हाड़े हाड़ गोड़े गोड़ मासे मास। हमला बिछी गुरु मारे, फूके बिछी गुरु महादेव पार्वती फूके ओकर चेला में फूको। भूत मारे भूत जारो, टोनी जारो, टमन जारो, टोनी टमन के बीच जारो, भाका मारे भाका जारो, धूम मारे धूम जारो। ओहो, त ये मन ला बिच्छी नहीं मारे महाराज, बिच्छी वाला नहीं होय। त पहले नहीं बताते भाई। बिच्छी नहीं मारे, मैं बिच्छी मारे के पीछे वाला मंत्र मारा था। ते चुपचाप रहना, सगा वाला कारण धरना का। ले, ले, ले। महाराज ला बना देना का। पुचुर पुचुर कर। देखा दाई तो हाथ ला। हाँ, देख, देख बाबा, देख, पाँव परत हूँ बाबा। हाँ, खुश रहो। बाबा। ऐ? तभो ले कतेक दिन में आ जाही बाबा? क्या चीज को बोल रहे हो बुढ़िया? ओको झन दिया बरइया कथों बाबा। साला डोकरी, तेरा ऑपरेशन हो गया है और किधर से आएगा तेरा लोग लइका? शमशान घाट के मुर्दी, तेरा ऑपरेशन भी खोलवा दूंगा तब भी अभी असंभव है। तेरा उम्र क्या है? डीह में दिया बरइया लागिस बाबा। हट! इस साले डोकरी बउरा गे हे का रे? इकरे सेती बुलाए हों महाराज, देखत तो हो कइसे गोठियाथे तेला दई। इसने मन ला कथे ते एक दू झन दे देते हो। ता दई। डोकरी कथे कर ले मोरो तपस्या भंग हो जाई साले। ए ला ना नहीं मानेगा। सेमी के ढेकरा कुंदरवा के छइहां वो, जेही तरी गौरी कूटे धान, माता हुलहुलिया, जेही तरी गौरी कूटे धान। सेमी के ढेकरा कुंदरवा के छइहां वो, जेही तरी गौरी कूटे धान, माता हुलहुलिया, जेही तरी गौरी कूटे धान। सेमी के ढेकरा कुंदरवा के छइहां वो, जेही तरी गौरी कूटे धान, माता हुलहुलिया, जेही तरी गौरी कूटे धान। सेमी के ढेकरा कुंदरवा के छइहां वो, जेही तरी गौरी कूटे धान, माता हुलहुलिया, जेही तरी गौरी कूटे धान। हो मोर राम के भैया लक्ष्मण, बोरे बासी अउ कांदा सागे हो। ये हो मोर राम के भैया लक्ष्मण, बोरे बासी अउ कांदा सागे हो। भरवा ना गाड़ी के भैया, गाड़ी फांदा ले रे संगी, गाड़ी फांदा ही ले, जोर ले छाती से खड़ी धान हो। ये हो मोर राम के भैया लक्ष्मण, बोरे बासी अउ कांदा साग हो। ये हो मोर राम के भैया लक्ष्मण, बोरे बासी अउ कांदा साग हो। बोरे बासी अउ कांदा साग हो। बोरे बासी अउ कांदा साग हो। ला, गंगा जल ला। अब समझ आइस साले। का होगे महाराज? ओम अनार के आम के इमली की आदिवासी कलम के का खरगोश के का गणेशिया घर वाला टट्टू टई इया। जी हाँ। अज्ञा। का अज्ञा आथे नहीं? अड़ा बड़ा सड़ा। इसने कोनो अब, ये कहाँ अब के समझ आइस मोला। का होगे महाराज? एला देवार मोहनी खवा हे। ये दई। ओ देवारिन देवालय मंच में मोला बलाए लगही। बोला महाराज। शमशान घाट के मुर्दे, इसी ने खिलाया है इस डोकरी को। सब शांत रहो अपन अपन जगह में। उमन खतरा हे देवारिन देवार मन हा। ओ मन ला मैं बलात हूँ। आठों अंग सोलहो सवंगा, मैया ला सिंगार देते हो। आठों अंग सोलहो सवंगा, मैया ला सिंगार देते हो। आठों अंग सोलहो सवंगा, मैया ला सिंगार देते हो। आठों अंग सोलहो सवंगा, मैया ला सिंगार लेते हो। मैया ला सिंगार देते हो, दाई ला सिंगार देते हो ना। मैया ला सिंगार लेते हो, दाई ला सिंगार लेते हो ना। मैया ला सिंगार देते हो, दाई ला सिंगार देते हो ना। मैया ला सिंगार लेते हो, दाई ला सिंगार लेते हो। बिजलिया में रतन गढ़े हे, मैया ला सिंगार देते हो ना। आठों अंग सोलहो सवंगा, मैया ला सिंगार लेते हो। आठों अंग सोलहो सवंगा, मैया ला सिंगार लेते हो। दाई ला सिंगार लेते हो, मैया ला सिंगार लेते हो, दाई ला सिंगार लेते हो। शमशान घाट के मुर्दे, तू कौन हो बे लॉलीपॉप? मैं पत्नी हूँ महाराज। उठाओ रे इसको रे, इसको भी अपने आश्रम ले जाऊंगा, वहां महाराज जी का सेवा करेगी। उठाओ रे, पकड़ो इसको। साले देवार, कोन देवार अस रे? दिनेश देवार। काकर बर मोहनी दवाई बना रहे बेटा? राजू नाम के लड़का आ रिहिस महाराज मोर करा, मोहनी दवाई बनाए बर, खुशी नाम के। लड़की के लिए बनाया था कि डोकरी के लिए बनाया था? मैं का जानूं महाराज, ओला त बता रहे हंव। का बता रहे हस ते ह? खुशी नाम के लड़की बर बना रहे, त उही ला देबे कहिके। अच्छा, खुशी। खुशी कौन है रे मोंगरा? ए दई, हमर लइका महाराज, तुंहर आश्रम में गे हंव तब से मोर खुशी ल पाए हंव दई। भुला गेव? अच्छा, इसको उठाओ रे। तो डौका ल उठाना यहाँ पर, दई। कहाँ है खुशी, कहाँ है? ए दे दई, हमर लइका। लल्ला, इधर आओ बेटी, हम तुम्हारे बड़े पापा। बाप समान हे वो, का बता दे, का बता दे? इधर आओ। अरे डर्राय नहीं बाबा जी, बाबा जी। लल्ला, तू इतनी बड़ी हो गई लल्ला। लात रे, ए लात रे, बाल्टी अउ ए लात रे। अभी एकर भूत उतारत हंव। ला, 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 बाल्टी ब्रश ला। ला, ला, ला। जय माँ सेप्टिक वाली दाई। अरे, इसको बने धो धुआ के लाए हो कि नहीं लाए हो? ये काकर सेप्टिक के न काकर सेप्टिक के? छी रे। जय माता जी, अब सब ला तिही जान दाई। आई। खतरा दिखत। चलो सूंघो अब इसको। बाबा, बाबा, बस्सात हे बाबा। ए दाई, ए दाई। एको झन नहीं जानती। ए दाई। और कौन इस घर में? ए, डोकरा को लाओ रे, इसको। हाँ? इसको। नहीं, मोला नहीं लागे। ओ, सेप्टिक वाला है बाबा। तेरे को भी खाना पड़ेगा। ए, धरो रे। नहीं लागे। ये लड़की का पिताजी कौन है? वो तो आप नहीं दे, ये तो हवे महाराज। ग्रहण करो इसको, ये बाबा जी का प्रसाद है, बार बार मौका नहीं मिलता है। अब लाओ रे इंद्रजाल रे, अब उतरही एकर भूत। चलो। ए हो मोरे राम के भैया लक्ष्मण, बोरे बासी अउ कांदा साग हो। ए हो मोरे राम के भैया लक्ष्मण, बोरे बासी अउ कांदा साग हो। ए हो मोरे राम के भैया लक्ष्मण, बोरे बासी अउ कांदा साग हो। ए हो मोरे राम के भैया लक्ष्मण, बोरे बासी अउ कांदा साग हो। अरे अउ कांदा साग हो। ए हो मोरे राम के भैया लक्ष्मण, बोरे बासी अउ कांदा साग हो। ए हो मोरे राम के भैया लक्ष्मण, बोरे बासी अउ कांदा साग हो। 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 शमशान घाट के मूर्ति। बाबा, पाँव परत हंव बाबा। बाबा। कितने दिन में चाहिए तेरे को? बाबा, का का गोठियाथस बाबा? बने लागिस वो, हैं? इसको उठा के लाओ रे। एती आ, एती आ वो डोकरी। कितने बच्चा चाहिए तेरे को? ते कइसे कइसे गोठियाथस बाबा? बुढ़त काल में बच्चा कथस। अभी एको झन काहत रहे, अभी खिसियात हे एकदम। चुप वो, तहूँ कथस। बाबा, ए बाबा। ओए। यहाँ मेला होइस बाबा। मेला में आवत रहेंव। अउ खेड़खा डांड़ के पान गंवा रिहिस बाबा। ओ पान ल लइका मन के होही कहिके मैं समझ के खाएंव बाबा। उही करा ले मोला कइसे कइसे लागिस बाबा, अउ अभी मोला बने लागत हे। शमशान घाट के मुर्दा। बाबा। वो कोई साधारण पान नहीं था। हाँ बाबा। वो मोहनी दवाई रहिस, डोकरी। रोगही रोगहा मन कोते बनाथे बाबा। हम इधर आ, लल्ला, तू भी आ इधर। डोकरी से इश्क करेगा? नहीं बाबा, नहीं, नहीं, नहीं। सब पागल हे तो पागल तहूँ पागल। हम इन दोनों का शादी कर नहीं बाबा, नहीं। नहीं, नहीं, जरूरी हे, इज्जत खराब हो गे हे भाई, ता कइसे? कइसे पागल टाइप से बात करथस महाराज? मैं एकर संग शादी करूँ, एकर उमर ला देख भाई, एकर बेटा समान हों मैं हा। दिल लगे तो छोकरी किया कि डोकरी किया? आज गला पगला गे। बाबा जी तप करे, तप करे, तप लगे। ए, चुप ना यार। ये मुंड माला देख रहे हो? हाँ। तो ये कहाँ के? ये सब मेरे भाइयों का मुंड है। बाप रे। हम 1000 साल से इस दुनिया में हैं, वो लोग मरते गए, मरते गए, उसके मुंड को हम पहनते गए। बाप रे, ओतका झन घेंच ल काटे हस। मरने के तत्पश्चात उसको बोलता है तू। घुसिया जथे बाबा जी। किसके लिए दवाई बनाया था बेटा? हाँ, मैं खुशी नाम के लड़की बर बना रहे हूँ। खुशी? ये पूरा दुखी दुखी। बाबा। कहाँ है खुशी? लल्ला। बाबा। तू कितनी प्यारी है, तू कितनी भोली है। इधर आ, आ लल्ला। टेंगे, टेंगे। ये का टेंगे, टेंगे महाराज? बेटा, तुम्हें जब ये लड़का पसंद तो बाबा जी से बोलते, ऐसी करने क्या जरूरत है? मोला त पसंद रहिस महाराज, लेकिन एला नहीं पूछो, दाई ल काबर मोहनी दवाई खवाइस होही? क्यों बे? मैं एला दे रहे हूँ। ते ये कहाँ करिस, कैसे करिस, एला ये जानी ना भाई। त मैं थोड़ी ना जानत रहे हूँ, मैं मोहनी दवाई रहिस के। हाँ, त तोला खाबर दे रहे हो, त तोला खाना रहिस ना? त दाई खा रहिस, त मैं कैसे करूँ? त मोर बेटी ल मारबे का है? मैं तोर बाप ल मारूँ, तोला मारे लागे। कैसे है? ये कैसे बात है? अभी तो घर वाला देखे रहे, कैसे छीदेस के। वो का जानी मैं कतका झन मार डारे। ऐसे नहीं करते मुंगरा। Sorry baby. या। महाराज मन ला बेबी कथे? बाबा कहाथों, हमर भाषा बेबी कथन। तू नहीं जानती रे, तू मेरा ही अंश है। ये देख, अपन मजाक करथे या गो। तेरे माँ को दो खीर दिया था, दो डब्बा, वहीं से तुम्हारा उत्पन्न हुआ है। डब्बा में दे रहे इसकी कटोरी महाराज। शमशान घाट के मुर्दे, तू अपने आश्रम में आना, तेरे को वो दूंगा। देखे महाराज, लड़की मन ला फंसाए बर आज मोहनी दवाई बनात रहिस ले। हैं, त नखरा कोन करत रहिस ले? तुम्हारे दिल में क्या है हम जानते हैं लल्ला, इसे ही दोष मत लगाओ, समझ गई? बात अइसे हे बाबा जी, हमन इकर घर लड़की मांगे ल गे रहेन। अउ लड़की ल नी दिस। अउ मार मार के हमन ल कुदा दिस, एक झन मोर रहिस हे घुंघरू नाव के। वो कहाँ है वो लड़का? वो लड़का तो वहाँ नरसिंह नाथ चल दे वहाँ पर। हाँ। बेंदरा कुदा बा। अच्छा, धाम गया है वो। हाँ, हाँ। चलो, हम इन दोनों का शादी करा देंगे। हाँ। जो भैया हो भैया। हाँ, हाँ। चलो, इधर आओ, हार लाओ, दो हार लाओ कन्याओं, इधर आओ, चलो आओ, इधर लाओ। डालो महाराज के। या। महाराज के हम डाल त कोन बियाह होगा? इधर आओ बेबी, ये सब अपने आश्रम का परियां हैं ये लोग। अच्छा। हमारा तो ही सेवा करती है, चौबीसों घंटा लगे अप्सरा रहती है। ए मन ला कतेक साल हो गए? ए मन ला अभी मन ला एको महीना नहीं होए। हाँ, नवा नवा है। प्रोसेसिंग में है मन। पकड़ो बेटा इसको। लल्लू, तू भी पकड़ो लल्लू। ओम या देवी सर्वभूतेषु नमस्तस्यै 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 नमो नमः। मंगलम भगवान विष्णु मंगलम मंगलम पुंडरीकाक्ष मंगलम तनुहारी। कौन सा दिन है आज? बुधवार। अमुक वासरे, वेडनेसडे वासरे, अमुक तिथि 25/02/2026। संस्कृत में पढ़थे गा। हम इंग्लिश वाले बाबा हैं। वासरे। शुक्ल पक्ष 54। या। सुख ल पक्षे चौवन नी आय महाराज। बेटा, मेरे पास बड़े पंचांग है। बाप रे, कतका बड़े पंचांग है। तुम लोग वो छोटे वाला कैलेंडर में देखते हो, बाबूलाल वाला। हाँ। मेरा कैलेंडर रोंगोलाल। उसको देखना, उसमें 100 तक रहता है शुक्ल पक्ष। बाप रे। ABCDFG वहाँ से निकला पंडित जी, पंडित जी ने खाया पान, वहाँ से निकला आमिर खान, आमिर खान के दो बच्चे, सोने वाले उल्लू के पट्ठे। अम्मू को नाम? खुशी। खुशी। तेरे बाप का नाम? गोवर्धन। उसके बाप के नाम? दुर्योधन। उसके बाप के नाम? दुशासन। ये पूरा राक्षस फैमिली है क्या रे? उसके बाप के नाम? कुपोषण। और तेरा क्या नाम है बल्लू? राजा। राजा के बाप के नाम? श्री मंगलू। मंगलू के बाप के नाम? झंगलू। झंगलू के बाप के नाम? ठंगलू। ये क्या ठंगलू मंगलू है बे? पहली सियान मन धरे त कैसे करे? चलो ठीक है ना, तेरे को पसंद है ना? हाँ महाराज। तुझे भी पसंद है ना? ओम भूर्भुवः स्वः 87 90 100 200 300 400 500 इदं गायत्री इदं नमः। अमुक गोत्र छेदैया। लड़की गोत्र छेदैया, टूरा के बेधैया। या। लखन सिया रामचंद्र की जय। जय। बोलो रविदास महाराज की जय। चलो जोरदार ताली बजाओ, चलो जोरदार ताली बजाइए, डाल दीजिए बेटा। ओए। पाँव परो बेटा। आप भी। मैं हा कैसे कर पाँव परहूँ महाराज? हमर में चलथे भांचा। ते हा कैसे बात करथस मामी? परो ना। परो इसको। नियम से नियम चला। बड़ा के ए! कौन अपन डौकी पाँव पड़ता है बे? ते हा तो बोले हस महाराज, महाराज के बात ल नहीं मानता, महाराज के बात नहीं मानता कभी। तेरे को कुआं में कूदे बोलूंगा, कूदेगा क्या? सुखर। महाराज जी का पाँव परो। परो बेटा, परो रे, परो रे। खुश रहो, आनंद रहो। खुश रहो, खुश रहो। खुश रहो बच्चों। खुश रह बेटा, खुश रह, खुश रह, खुश रह बेटी। दाई, मोर लइका सगा होगे बेटी। मंचन बात हरे सो। हमें भी दुख है। थोड़ा हटो ना। बने राख बे दामाद, बेटी ला। मैं हनी हो बताऊं। का चट ले बाजिस गा? ये तेरा दामाद है कि तेरा समधी है? ये भगवान, ये करिया में से काबर आगू में खड़े होई है? दिखत नहीं है। और रोह मोह कर देत महाराज यहाँ तो। चलते। अब इन दोनों का शादी हो गया है। हाँ। हम अपने आश्रम निकल रहे हैं। हाँ। देखो माता जी। हाँ बाबा। आपका भी समय हो चुका है, यहाँ घर में नए मत रहो। कहाँ रहूँ बाबा? मेरे साथ जाओ, अपने आश्रम में रहोगी। बाबा, आश्रम में जाहूँ त का करहूँ? आश्रम में जाहूँ त का करहूँ? उहाँ ढेकना मारबे। खुश रहो बेटा। श्री श्री 1008 श्री घोटिया महाराज की जय। चलो रे चली हो। ए हो मोरे राम के भैया लक्ष्मण, मोरे बासी अउ कांदा साग हो। ए हो मोरे राम के भैया लक्ष्मण, मोरे बासी अउ कांदा साग हो। ए हो मोरे राम के भैया लक्ष्मण, मोरे बासी अउ कांदा साग हो। ए हो मोरे राम के भैया लक्ष्मण, मोरे बासी अउ कांदा साग हो। ए भरवा न गाड़ी के भैया, गाड़ी फंदा ले रे संगी, गाड़ी फंदाई ले, जोर ले छत्तीसगढ़ी धान हो। ए हो राम के भैया लक्ष्मण, मोरे बासी अउ कांदा साग हो। ए हो राम के भैया लक्ष्मण, मोरे बासी अउ कांदा साग हो। मोरे बासी